जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के किरण चौहान। तो संगवारी हो, 15 जनवरी के जो हमन इंटरव्यू रखे रहेन, वो बहुत ही अच्छा गिस हे। बहुत झी भाई बहनी मन आए रहिन। तो अभी भी बहुत झन के कॉल आथे, ते चीज़ ला देखते हुए हमन फिर से डेट रखे हन 18 जनवरी के इंटरव्यू, सुबह 10 बजे से शाम 6 बजे तक। और अभी के जो इंटरव्यू है, ये सिर्फ लड़की मन बर है। तो जो भी हमर बहनी मन काम करना चाहत हे फिल्मी दुनिया में रह के, तो मन बिल्कुल आओ, इंटरव्यू दो 18 जनवरी के। और काम जो है, मैं तो बताए रहेंव पहले वीडियो में, एक बार फिर बता देत हूँ। मेकअप के है, फोटोशॉप, कैमरा एडिट, शूटिंग और कार्टून एनिमेशन के काम है। तो आप मन बिल्कुल आओ, 18 जनवरी के इंटरव्यू दो और हमर एवीएम फैमिली से जुड़े के मौका पाओ। और हाँ संगवारी हो, सब फ्री है, आप मन ला सीखे तक रहना खाना बिल्कुल फ्री मिलही। तो लेट मत करहू।